अपराधी को साबाड़ करने को यूपी स्टाइल ले चलिला मोहन सरकार को बुलडोजर। अपराधिक मामला रे संपृक्त थिबा अभियुक्तों विरोध में मोहन सरकार कड़ा आभिमुख्य ग्रहण करिसंती। झारसुगुड़ा बंध बाहाल रे उच्छेद हेला जबरदखल। विभिन्न अपराधिक मामला रे जड़ित थिबा एमडी सोनू एवं तांको संपर्कीय माने जबरदखल करिथिबा मांस दुकान, ग्यारेज और राशन दुकान आदि रे बुलडोजर चढ़ा जाइछि। बुलडोजर चढ़ाइबा पूर्वरु घर खाली करिबा पाई प्रशासन पक्षरु घोषणा करा जाइथिला। जबरदखल उच्छेद स्थल रे मजिस्ट्रेट और पुलिस उपस्थित अछंती। एहा सहित 3 प्लाटून पुलिस फोर्स मुतयन करा जाइछि। एमडी सोनू नारे 4टी आपराधिक मामला रहिथिबा बेले तांको परिवार सदस्यंक नाम रे 30 रु अधिक आपराधिक मामला रहिछि। गत मंगलवार दिन मनोज बारिक नामक जने युवक उपरे गुली चालना करी गिरफ होईछि एमडी सोनू। सोनू को पुलिस गिरफ करने सह ता निकटरू 2टी बंदूक और 18टी गुली जबत करिछि। सोनूर अपराधर पेंठस्थली पालटिथिबा घर एवं दुकान घर को आज भांगी प्रशासन। आगामी दिन में राज्य सरकार निर्देश अनुसार समस्त जबरदखल उच्छेद कराजिबो बोली मजिस्ट्रेट दायित्व रे थिबा लखनपुर अतिरिक्त तहसीलदार कुलमणि दलई कहिसंती। सर्वप्रथम जे भी अवैध कंस्ट्रक्शन होता गवर्नमेंट लैंड रे तांको आज एविक्शन होती से भीतर रे से गोटे फैमिली रो 5टा लोक अछंती। मोहम्मद जलाल, मोहम्मद सोनू, मोहम्मद सजाज, मोहम्मद जलील एंड मोहम्मद जमाल। तांको टोटल ना रे टोटल 38 क्रिमिनल केसेस अछंती। ऑल ऑफ देम आर हिनियस इन नेचर। जेते बेडे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन रे ड्राइव चालू थिला कि अवैध जे भी कंस्ट्रक्शन होती हटाया पाई तो प्रॉपर गवर्नमेंट पैराफोनिया मीट करिकी तांको ऑलरेडी पास्ट रे भी नोटिस जाइथिला, सफिशिएंट टाइम दिया जाइथिला। आज तांकर जेते बेडा हमर इन्वेस्टिगेशन रे बाहरिला कि तांकर प्रोसीड्स ऑफ क्राइम बाय जे पैसा वगैरह आछंती से जमीन ऊपर जे तांकर कंस्ट्रक्शन अछंती तांकर कमर्शियल एक्टिविटीज होछंती से यूज होइछंती ता देखिकी जिला प्रशासन तांका अगेंस्ट एक्शन लेछि। सर मीन्स इट इज नॉर्मल पार्ट ऑफ द प्रोसेस हमर जे आज हेछि बट डेफिनेटली कि झारसुगुड़ा डिस्ट्रिक्ट ए टाइप रो कि क्राइम करिया पई चेष्टा करछंती ता संगरे से माने नॉन जे ओवरऑल सोसाइटी अगेंस्ट क्राइम करछंती, ओवरऑल माहौल खराब करछंती, भयर माहौल करछंती तो तांकर जे भी जिनसा अवैध भाव रे से माने करिवे तांको अगेंस्ट आईन हिसाब रे निहाती कार्यानुष्ठान हो। डेफिनेटली कंटिन्यूस ड्राइव अछंती। ऑलरेडी जिला प्रशासन साइड रू जे इलीगल कंस्ट्रक्शन अछंती गवर्नमेंट लैंड रे तांको ऊपर ऑलरेडी बहुत सारा नोटिस जाइछंती। आ एमिति किछि हमको प्रोसीड्स ऑफ क्राइम जना पड़िबो कि एठी जो पैसा आछि तांको यूज करी कि किए वेपन किनुछंती तापर ए टाइप रो क्राइम करछंती डेफिनेटली सब। झारसुगुड़ारू प्रीतम पंडांक रिपोर्ट, खबर ओडिशा।